अस्सलाम वालेकुम। उम्मीद करता हूँ आप तमाम सुनने वाले खैर खैरियत से होंगे, ठीक ठाक होंगे। हॉरर नाइट स्टोरीज़ में आप तमाम सुनने वालों को खुशामदीद कहता हूँ। जो वाक़या आपकी समातों तक पहुँचाने जा रहा हूँ, ये वाक़या एक वेबसाइट से मैंने उठाया है और इसका जो उन्वान है वो है वेंडिगो। ज़्यादातर अमेरिका में इसके वाक़यात मशहूर हैं और ये जिन साहब के साथ पेश आया वो साहब अपना नाम ना ज़ाहिर करने की शर्त पर उन्होंने ये वाक़या कुछ इस तरह बयान किया है कि वो बताते हैं कि आज से तकरीबन चंद साल पहले यानी 2016 में ये वाक़या उनके साथ पेश आया। वो कहते हैं कि बिग हॉर्न माउंटेन के अंदर वो कैंपिंग के लिए गए और वो बताते हैं कि मैं किसी गैर इरादी तौर पे वहाँ मेरा जाना हुआ, क्योंकि अक्सर व बेशतर मैं उन्हीं मकामात की तरफ जाता था कि जहाँ पर हमें जाने की परमिशन दी जाती थी। लेकिन जब हम अंदर दाखिल हो जाया करते थे तो कभी कभार हम ऐसे एरियाज़ में भी चले जाया करते थे कि जिन्हें हम ग्रे एरियाज़ कहते हैं। ग्रे एरियाज़ वो एरियाज़ कहलाते हैं कि जहाँ पर या तो जाना ममनू होता है या अगर जाने की इजाज़त भी होती है तो इंसान अपनी ही बिहाफ पर जाता है, क्योंकि वहाँ पे बाढ़ अक्सर लगी होती है और वहाँ जाना ममनू होता है। साहब बताते हैं कि मैं अपने तमाम इक्विपमेंट के साथ, अपनी तमाम कैंपिंग किट के साथ मैं सुबह के वक्त रवाना हुआ। मैंने अपनी गाड़ी निकाली और मैं उस एरिया की तरफ रवाना हुआ जहाँ पे मैंने सोचा था कि मैं जाऊँगा, लेकिन मैंने उसी एरिया के अंदर एक मखसूस जगह थी जहाँ पर शायद जाने के लिए मैंने इरादा नहीं किया था और मैं समझता था कि ये जगह ऐसी जगह है कि शायद यहाँ कोई गया नहीं हो। तो मेरा इरादा बना कि क्यों ना इस जगह पे भी जाकर कोशिश की जाए। तो ये साहब बताते हैं कि मैंने वहाँ की राह ली। कुछ घंटे पैदल चलने के बाद मैं एक ऐसी जगह पर पहुँचा कि वो उस जगह की मखसूस हद से बाहर थी और वहाँ कुछ ऐसा एरिया शुरू हो गया था जहाँ बाढ़ लगी हुई थी। बिग हॉर्न माउंटेन्स की एक जगह जो अमेरिका में उन्होंने बताई, वो बताते हैं कि मैं उस माउंटेन की एक ख़ास जगह पर पहुँचा जहाँ पर वो पहाड़ी का एंड होकर ऊपर की तरफ, यानी वो ऊपर चढ़ने की जगह बन जाती है। वो एक ऐसे मकाम पे पहुँचे जहाँ पर उसकी जो हद थी पार्क की वो ख़त्म होती है और रेस्ट्रिक्टेड एरिया शुरू होता है। तो वो कहते हैं कि मैं आगे बढ़ता चला गया और मैंने उस तार को फलांगा और आगे की तरफ निकल गया। जाते जाते मैं अक्सर पीछे मुड़ के देख लिया करता था। इन साहब का कहना है कि मैं एक ऐसी जगह पहुंचा कि जहां मुझे एहसास हुआ कि मैं काफ़ी दूर आ गया हूं और बहुत ऊंची जगह मुझे नज़र आने लगी। पहाड़ की चोटी में मुझे दिखाई देने लगी और मैं उस मंज़र को देखने में महव हो गया। कहते हैं कि अचानक मेरी निगाह पीछे की जानी पड़ी कि मैं देखूं पीछे भी मंज़र है, आगे तो मैं आ गया हूं, कि मैं देखूं कितना फ़ासला तय किया है मैंने। कहते हैं कि इसी असना में मैं क्या देखता हूं कि अचानक बिल्कुल मेरे बैक साइड के ऊपर तकरीबन मुझसे 1000 फुट नीचे, 1 से 1500 फुट नीचे, मैं देखता हूं कि मुझे एक बहुत लंबा शख्स कोई नज़र आता है जिसके हाथ पैर बहुत पतले हैं, दुबले पतले। और वो मैंने पहले तो उसको अपना, कहते हैं कि वहम जाना और उसको दिमाग से झटकने की कोशिश की, लेकिन जब मैंने देखा कि उसकी जिस्म में हरकत पैदा हुई है और वो मुसलसल मेरी ही जानिब देख रहा है, तो बताते हैं कि मैं उस वक्त थोड़ा खौफज़दा हो गया और मेरे पैर अपनी जगह जम गए और मैं हिल नहीं पा रहा था और मैं समझ नहीं पा रहा था कि आखिर ये है क्या चीज़। लेकिन वो कहते हैं कि मैंने उसको बहुत दूर से देखा, तकरीबन 1 से 1500 फुट का एक फ़ासला था जहाँ से मैंने उसे देखा और वो मुसलसल मेरी ही जानिब देख रहा था और आहिस्ता आहिस्ता मेरी ही तरफ गामज़न था। एक जो अजीब व गरीब बात मैंने उसमें देखी कि वो हवा को सूंघ रहा था और इर्द गिर्द के दरख्तों को, रास्तों को आगे बढ़ता जा रहा था और सूंघता जा रहा था, जैसे कि वो किसी की तलाश में हो। कहते हैं कि जैसे मेरी रूह ही फना हो गई। मैं उस वक्त इतना परेशान हो गया कि आखिर ये क्या बला है जो मेरे ही पीछे आए जा रही है। कहते हैं कि मैं भागता हुआ इर्द गिर्द मैंने जायज़ा लिया तो मुझे बहुत गहरा सा गार नज़र आया और मैंने सोचा कि इस वक्त कुछ हो ना हो मैं इधर ही छुपकर अपनी जान बचा सकता हूँ। मोहतरम कहते हैं कि मैं उस गार की तरफ बढ़ा और जितना अंदर जा सकता था, और जाने से पहले मैं उसके इर्द गिर्द झाड़ियाँ वगैरह मैंने लगाई और जितना अंदर मैं जा सकता था मैं चला गया और जाके बैठ गया। और मखसूस एक उसके कुछ सुराख बने हुए थे उस गार के अंदर, कुछ छोटे छोटे सुराख थे उसके,
ارد گرد. تو میں ان سوراخوں میں سے یہ جائزہ لیتا تھا کہ آخر یہ کیا چیز ہے جو میرے قریب آ رہی ہے. کہتے ہیں کہ کچھ ہی دیر گزری ہوگی کہ باقاعدہ مجھے ایسا محسوس ہوا کہ جس سوراخ سے میں جھانک رہا ہوں اسی سوراخ کے قریب ہی وہ چیز کھڑی ہے. مجھے حیرت کا شدید جھٹکا محسوس ہوا. وہ کہتے ہیں کہ یہ 1000 فٹ سے اتنی جلدی اتنے کم وقت میں اتنے اوپر کیسے آ گئی. کہتے ہیں کہ میں اپنی سانس روک کر بہت دیر تک اپنے آپ کو ساکت ایک جگہ پہ بیٹھا رہا کہ یہ جو بھی چیز ہے اس کو میری سانس کی آواز بھی محسوس نہ ہو کیونکہ یہ سونگ رہی ہے جو بھی چیز ہے. کہتے ہیں کہ کافی دیر تک مجھے ہلچل محسوس ہوتی رہی. شاید اسے یہ اندازہ نہیں ہو پا رہا تھا کہ میں آخر ہوں کہاں, لیکن وہ اسی جگہ پہ موجود تھا جو بھی تھا. وہ بتاتے ہیں کہ میں نے تقریباً 1 رات اس غار میں گزاری اور بہت ہی مشکل سے صبح ہوئی. جس طرح صبح ہوئی اور جو وقت میں نے وہاں گزارا وہ میں اپنی زندگی میں کبھی نہیں بھول سکتا. ان کا کہنا ہے کہ جب میں غار سے نکلا صبح اور صبح نکلنے کے بعد میں نے اس قریب کے زمین کا جائزہ لیا تو مجھے وہاں کسی چیز کے پیروں کے نشان تک نہیں ملے. اور کہتے ہیں میں یہی سوچتے سوچتے واپس اپنی گاڑی کی طرف دوڑا اور جتنا جلدی ہو سکتا تھا اپنی گاڑی کی طرف بڑھا اور میں اپنی گاڑی میں بیٹھنے میں کامیاب ہوا. کہتے ہیں کہ میں نے کوشش کی کہ میں یہاں سے کسی طرح نکلوں اور میں نے اپنا تمام سامان چیک کیا. میرے پاس تمام چیزیں میری مکمل تھی, کوئی چیز میری غائب نہیں تھی. کہتے ہیں کہ جیسے ہی میں اپنی گاڑی میں بیٹھا بھی میں کچھ ہی دور نکلا تھا تو اچانک مجھے دھند کے اندر کھڑی ہوئی کوئی دوبارہ سے ایسی ہی چیز نظر آئی جیسے میں نے پچھلے دن دیکھی تھی. کہتے ہیں کہ بہت تیزی سے گاڑی بھگا تھا, اس کے قریب سے گزر گیا کہ سمجھ لیں کہ جیسے میں نے اسے ہٹ کر دیا ہو. میں تو یہ سمجھا, وہ کہتے ہیں کہ میں نے اسے ٹکر مار دی, لیکن تقریباً کہتے ہیں کہ اس چیز نے 2 میل تک میری گاڑی کا پیچھا کیا اسی گھنے جنگل کے ایک پکے راستے کے روڈ کے اوپر, اور اس کے بعد وہ چیز مجھے نظر نہیں آئی میرے بیک مرر میں. کہتے ہیں کہ اس واقعے کو گزرے تقریباً 4 سے 5 سال ہو گئے اور اس کے بعد میں نے اس معاملے کے اوپر ریسرچ کی اور مجھے بہت ساری ایسی ماورائے کہانیاں سننے کو ملی اور یہ پتہ چلا کہ یہ ایک امریکہ کے جنگلوں میں پائے جانے والا ایک شیطان ہے جسے ہم وینڈیگو کہتے ہیں. اور اس کی ایک خاص بات انہوں نے یہ بیان کی کہ یہ انسانوں کو کھا کر زندہ رہتا ہے اور یہ جتنا کھاتا ہے اس کی بھوک بڑھتی جاتی ہے. اور کہتے ہیں کہ اس کے بعد جب میں نے یہ پڑھا تو میں دوبارہ کبھی, آج 5 سال ہو گئے مجھے, تقریباً 5 سال ہو گئے, میں نے 5 سال میں اس جگہ کا یا پھر میں نے کبھی ان گھنے جنگلات کا دوبارہ کبھی رخ نہیں کیا اور میں زندگی میں کبھی اس واقعے کو فراموش اپنی زندگی میں نہیں کر سکا. ایک واقعہ تھا جو میں نے آپ کی سماعتوں تک پہنچایا. امید کرتا ہوں کہ آپ کو پسند آئے گا اور آپ اس چیز سے سیکھیں گے, سوچیں گے, سمجھیں گے اور اپنی زندگی میں سیفٹی پریکاشن لیں گے. مجھے اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا.